डीजे रंजीत कुमार, पटनाहा बाजार, मोतीपुर। मोबाइल नंबर 6284427382। biharmasti.in। आदिशक्ति फिल्म्स। जब पानी खाती तड़पबू ओ बादल याद आई हो, जब पानी खाती तड़पबू ओ बादल याद आई हो। केहू छोड़ दी मजा लेके तो, केहू छोड़ दी मजा लेके तो ई पागल याद आई हो। केहू छोड़ दी मजा लेके तो ई पागल याद आई हो। छोड़ के तू गइलू अकेला, के तू दिलवा कठोर। देखबू जब हमरो सूरतिया, बंद न होई आँख से लोर। छोड़ के तू गइलू अकेला, देखबू जब हमारो सूरतिया, बंद न होई आँख से लोर। नहीं सुतत रहू रात में उजागल याद आई हो। केहू छोड़ दी मजा लेके तो, केहू छोड़ दी मजा लेके तो ई पागल याद आई हो। केहू छोड़ दी मजा लेके तो ई पागल याद आई हो। biharmasti.in। प्यार में खाके कसम तुरले बड़ू विश्वास, चैन से खाना ना खा पैबू कहे रंजित पराकाश। हाँ हाँ हाँ, प्यार में खाके कसम तुरले बड़ू विश्वास, चैन से खाना ना खा पैबू कहे रंजित पराकाश। मीठी मीठी कोइल बतिया हम लागल याद आई हो। केहू छोड़ दी मजा लेके तो, केहू छोड़ दी मजा लेके तो ई पागल याद आई हो। केहू छोड़ दी मजा लेके तो ई पागल याद आई हो। biharmasti.in।